نمستے مجھے شاگرد دوست مجھے نالو ہے اشوک مکتا ریٹائر ٹیچر ایكسپٹ سندھی سبجیکٹ جی ہاں اج اصا این آئی اوز جو سینئر سیکنڈری سندھی کتاب انہ كاب ان پاٹھ بابت कुझु ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं रखी रहिया आहियूं पाठ जो नालो आहे मुंहिंजी जापान यात्रा हिकु सफ़रनामो लेखक महोदय आहिनि डॉक्टर बलदेव मटलाणी डॉक्टर बलदेव मटलाणी हिन किताब में हुनजो जेको पाठ ॾिनल आहे उन में جاپان یاترا جو ورنن سفر کر سفرنامہ ہاں کے خبر آئی تاہتیہ جا کنگ نسر آظم پر اور جا بھی کتر ہی روپ روپن میں ایک نئی صف آئی ہے ان ادب کی ایک نئی صفا ہے سفر نامہ सफ़रनामे जो मतिलबु छा आहे सिर्फ़ु मां घुमी अचां घुमण जे बारे में ॿुधायां न पर कंहिं ख़ासि जॻह हुन जी वाक़फ़ियत ॾियणु उन ख़ासि जॻह जे बारे में सॼी ॼाण ॾियणु जीअं जेको पाठक आहे जॾहिं उहो सफ़रनामो पढ़े न सिर्फ़ु पढ़े पर उन सफ़रनामे सां जुड़िजी वञे میری جاپان یاترا ایک سفر نام ان میں لےک جاپان کی یاترا بابت ذکر کیا ہے سفر نام تدیب لکھی چکا ہے ہر کو ادیب ے پینے نظرے کا مخصوص سفر جو بیان آہے جی سندھ سنہاری سندھ جو شاعر جو سرتاج شاہ صاحب شاہ ساب لطیف بٹائی उहो त हिकिड़ो सचो सैलानी हो उन त पंहिंजे ज़िंदगीअ जे अवाइल जे दौर में ईअं खणी चइजे काइनात जो कुदरत जो सफ़र कयो ऐं उन मां असांखे केतिरी ॼाण मिले थी केतिरो असीं नॉलेज हासिलु था कयूं केतिरा ई ॿिया आहिनि मार्कोपोलो तव्हां ॿुधो आहे واسکو ڈیگاما کولمبس یہ تمام گھنا سچا سہلانی ہوا ہوا اجتائیں اج جو اتحاس میں نالو لکھ چکا ہے پینجی یاترا میں ورنن کہوائے

जापान हिकिड़ो नंढड़ो मुल्क थी उन केतिरी अताह तरक़ी कई आहे उन जी बि ॼाण शागिर्दु हासिलु करे सघंदो जापान जे अंदरु इंसानी केतिरी इज़त आहे इंसानी मुल जेके आहिनि तमामु घणी अहमियत वारा आहिनि इहा ॼाण बि हासिलु करे सघिबी نیوکلر ٹیکنالوجی کتری خطرناک ہے پر ایوکل ٹیکنالوجی امن امان لائے شانت لائے کیمال کرے وہ جان بھی حاصل کر سا بار تا سوائے حکومتی انتظام کہ ہو گر وہ ہوکشائی ڈیموکریسی त जापान में जेको इंतिज़ामी हुते हुकूमत आहे उहा पूर्ण रूप सां कंप्लीटली इट इज़ डेमोक्रेटिक हाणे अचो त थोरो पाठ जे बारे में कुझु ॼाण हासिलु कई लेखक श्री बलदेव मटलाणी उन खे यूनिवर्सिटी آف فارن اسٹڈیز کے پارا اوساکا یونیورسٹی میں سندھی پارن لائے نیند ملی پچ بھاگ جی گالائے ایک ہندوستانی ایک ہندوستانی سندھی ادیب جاپان میں وجے جاپان میں جاپانی بھاشا سکھا رہے لیکھک مہود पंहिंजे चालीहनि ॾींहंनि जी हिन यात्रा में इहो ॿुधायो आहे त छंछरु आर्तवारु ॾींहुं जॾहिं पढ़ाइण जो कमु न हूंदो हुओ त मेज़बान मामिया केन साकू उहो मेज़बान हो ही वॉज़ होस्ट उन कीअं लेखक खे घुमायो आहे पर लेखक सिर्फ़ु घुमण जे नज़र खां वियो हुजे ईअं बिल्कुलु न आहे लेखक सचपच हिन किताब में जापान जी आर्थिक हालति जापान जे माण्हुनि जो वहिंवारु जापान जूं इमारतूं जापान कीअं उन बर्बादीअ खां आबादीअ तरफ़ वधियो इन सॼी ॻाल्हि ان سی گالن کے بابت ذکر کیا ہے سچپ جن کو پڑھر ہوں یہ سفر نامو پڑھ یہ لگ تو وہ لفظ ذہن وہ تصویر کے روپ میں اچھی رہا وہ لفظ تصویروں ساموں اچن تر ان پرواہ میں ان دھارا میں وو وجے تو یہ لگے تو جن تو پان گھمی رہے یہ لیکھکی جی پوزیٹو پوائنٹ ہے سٹے لےک کی پوزیٹو پوائنٹ ہے تو اڑ لفظ یاترا میں اصا ولے جے جی لفظ لفظ نہ ہوجن وہ تصویر ہوجن پان ان میں وہ انبوتی وہ آزمود وہ تجربہ ویوں لےک بجائے تو, تو جاپان میں جدید وہ بلٹ ٹرین میں سفر کر رہا ہوتے उहो बि ज़मानो हो जॾहिं जपान मुल्क हिंदुस्तान जी रेलवे ॾिसण आयो हो पर अॼु उन वटि बुलेट ट्रेन आहे टिनि क़िस्मनि जूं बुलेट ट्रेनूं आहिनि निजोमी हिकु लेखक बराबरि हिकु हिकु ॻाल्हि खे पकड़ियो आहे टिनि क़िस्मनि जूं बुलेट ट्रेनूं हूंदियूं आहिनि लेकिन जॾहिं हिकु ट्रेन में मेज़बान सां सफ़र करे रहियो जीअं ई वेठो विंडो सीट ते कुझु पंहिंजी माज़ीअ में बि हली वियो कुझु पंहिंजी यादगीरुनि में बि हू थोरो सफ़रु करणु लॻो उनखे यादि अची रहियो हुओ लारकाणो उनखे यादि अची रहियो हो लारकाणे जो हिकिड़ो स्कूल जिते हू पढ़ंदो हुओ हुते उन्हनि जो जेको टीचर हो شاید محمد شورو محمد جی ہسٹری پڑھائیں در وہ انہوں کے در ہو تو جپان جے کے متعلق بمبازی تھی جرہیں سیکنڈ ولڈ وار ہوئی جڑی سو انتالیس كا شروع تھی انیس سو پنجتالی تھی پہتی انہاں وقت سن انیس سو پنجتالیس میں جپان ज़िद ते बीठो हो अमेरिका सतहठि शहरनि मथां बम्बाज़ी कई जापान जा शहर होॾां उणिवीह सौ पंजेतालीह में हिटलर हार मञी चुको उन सतीं मई उणिवीह सौ पंजेतालीह में अमेरिका जे पारां उहिदनामो पोस्ट डैम डिक्लेरेशन अल्टीमेटम صحیح کر چکو ہو جاپان زد میں ستہٹ شہر ان کے متع باریکی باریکی بمبازی تھی رہی ہوئی آخر میں لڑائی جو کی ات تھے جاپان کے متع جاپان کے ایک وڈے شہر ہیروشما ان متہ چھ آگش انیس سو پتالی امریکہ انو بم فٹی نیوکلر بم ڈے لکھ موت جو اجل شکار تھیا ڈیڑھ لکھ مانو چھ آگس انیس سو پنجتالیس وی نائی آگس انیس سو پالیس ناگا سکی بہ شہر پہ ڈی پتر ہزار مانو مری چکا लेखक उन्हनि हिकु हिकु ॻाल्हि जो ॼण त ज़िक्र कयो आहे त उनमें कीअं अहिड़ी आपदा चुकी हुई माण्हू बाहिनि में सड़ी रहिया हुआ बाहिनि जा बख थी रहिया हुआ केतिरा त इहो नज़ारो ॾिसी ॾिसी लाशनि जा ढेर ॾिसी ॾिसी दिमाग़ी बीमारीअ जो शिकार बि थिया हुआ लेखक खे पहिरियूं ॻाल्हियूं यादि पियूं अचनि उन्हनि जे जेको टीचर हुओ पाकिस्तान में लारकाणे में कीअं उहे सॻियूं ॻाल्हियूं जॾहिं हुनखे अची रहियूं ॿुधलु ॻाल्हियूं हाणे अॼु ॾिसी रहियो हो लेखक ॾिसी रहियो हो त अॼु उहो ई हीरोशमा ऐं नागासिकी अॼु जे हिन तारीख़ में कीअं आहिनि उन्हनि सॼी सभिनी ॻाल्हियुनि जो वर्णन कयो यात्रा कंदे कंदे जॾहिं जापान में वञे पियो त हुन ॾिठो ख़ासि हिकिड़ी जॻह जो वर्णन थियल आहे मिया जी मां आयरलैंड मिया जी मां बेट चऊं हुअसीं आयरलैंड चवंदा आहिनि उन आइलैंड में परियां परियां खां उन समुंड में हिकिड़ो वॾो क़दीम ज़माने में जापान जे पैटर्न जे अनुसार जापान जे तर्ज़ अनुसार वॾो शाही दरवाज़ो आहे ओटोरी जीअं जीअं लेखकु मेज़बान सां अॻिते वधी रहियो उहा जापान उन ओटोरीअ जी ख़ूबसूरतीअ जो जेको हुन वर्णन कयो आहे उहो पढ़ण वटां न आहे ॾिसण वटां ताकी यानी तव्हां जस ज़ जस्ट यू विल बी एनग्रॉस्ट इन टू देट हुन में तव्हां अची वेंदव हाणे इहा जेका जापानी यात्रा आहे उनखां पोइ उन जॻह ॾांहुं बि लेखक वियो आहे हिकिड़ो वॾो गोल घुंबसो जंहिंजे मथां अमेरिका ऐटम बम फिटी कयो हो ॻाल्हि पई हले जापान जी ॻाल्हि पई हले अमेरिका जी میں تاؤ ست مئی انیس سو پتالی جرمنی یورپ میں ہار من چکا ہومریکہ کے پارا تیار کل پوسٹ ڈیم ڈکلیرشن الٹیمٹم ان کرارنامے ان عہد نامے سے سہی کر چک ہو پر جاپان جد جاپان ڈٹو تی بربادی تھی چکی ہے ہیروشما ناگاسکی کمپلیٹلی ڈسٹرائیڈ ایڈی ماس لیول لیویل ڈسٹرکشن تھی تباہی تھی ان تباہی جو منظر اج بھی نہ سوچے ہو نہ کہیں کلپنا کئی ہوئی ان سو پتالی کی غال ہی ہے अॼु ताईं उन जा तासरात कायम आहिनि अञा ताईं उन जा इफेक्ट्स क़ाइमु आहिनि आख़िर जापान हीरोशमा ऐं नागास्कीअ बर्बादी ॾिसण खां पोइ सेप्टेंबर उणिवीह उन पोस्ट डेम डिक्लेरेशन अल्टीमेटम ते सही कई हार लेखक हिकु हिकु लफ़्ज़ में कीअं सम्झायो आहे उहो ई जापान उहो ई एशिया खंड जो हिकिड़ो मुल्क़ जेको लॻभॻि उणिवीह सौ पंजेतालीह में तमाम घणे सतह ताईं बर्बादु थी चुको हुओ लेखक उन्हनि जे माण्हुनि जे बारे में छा ॿुधायो आहे केतिरा माण्हू तमामु फ़हिमींदा तमामु महिनत कश तमामु ईमानदार इहा ईमानदारी ऐं महिनत करण जी जेका भावना आहे उन्हनि खे उन जापान खे कीअं नंढड़ी लेवल लोएस्ट लेवल खां अॼु हाईएस्ट लेवल ताईं पहुचायो आहे जेका सॼे वल्ड वर्णे में جی وا سیکنڈ نمبر وا اکانامی ٹھہ ہے جا ان آرتھک ترقی ہے وا ولڈ میں سیکنڈ نمبر بے نمبر پہ اچھی پہت ہے لیکک مہو گالن جو گال جا جا جو تمام سہلی بولی میں بیان کیا ہے जीअं पाठक खे हिकु हिकु घटना जो हिकु हिकु ज़रो हिकु सिट ईअं चवां लफ़्ज़ु चवां अख़रु चवां उहो बि सम्झ में अचे पाठक हिन मां तमामु घणो सिखी सघनि था हिन सबक़ मां त असांखे न्यूक्लियर टेक्नोलॉजी जेका आहे उन जो सही इस्तेमालु थियणु घुर्जे उन जो बिल्कुलु सही साॻी टेक न्यूक्लियर टेक्नोलॉजी बर्बादीअ जो कारण बणिजी सघे थी पर साॻे नमूने उहा असांखे तरक़ीअ जे राह ते बि वठी वञी सघे थी लेखक इहो बि सम्झायो आहे त जापान उन अॼु अहिड़े मुक़ाम ते पहुतो आहे जेको ॿिया देश उनजो मिसाल साम्हूं रखी करे पाण तरक़ी करे सघनि था मां ईअं ज़रूरु चवंदुसि त जॾहिं असां तनक़ीद ते था अचूं असां नक़ाद जो कम त करियूं असां लिटरली क्रिटिसिज़म था त असां ॾिसंदासीं त वाक्य निगारी कीअं आहे लेखक वाक्य निगारी अहिड़े नमूने कई आहे जो पाठक उन्हनि लफ़्ज़नि सां पाण हलंदो रहे थो सफ़रनामे जो मुख्य मक़्सदु इहो ई आहे इहो ई मूल मक़सदु आहे कंहिं सिर्फ़ु जॻहि जे बारे में थोरो वर्णन करणु थोरा सां लफ़्ज़ लिखणु इहो सफ़रनामो न ना आहे लेखक सफ़रनामे जा मुख्य तत्व आहिनि हिकु हिकु तत्व जो पूरण पालन कयो आहे हुन वाक्य निगारी तव्हां घटना कीअं साम्हूं रखिजे कीअं फ्लैशबेक में खणी वञिजे कीअं वरी گال گال پانا میں جوڑ انہ میں لےک کا کامیابی حاصل کری ہے سیکنڈ نمبر بولی لفظ اصطلاح جو صحیح جگہ تے استعمال یعنی بولیے جے خیال کا فروم دا لینگویج پوائنٹ آف ویو तमामु भरसक कोशिशि कई वई आहे त उहो पंहिंजी मंज़िल ते उहो मुदो बि पहुची सघे लेखक डॉक्टर बलदेव मटलाणीअ ईअं खणी चइजे त जापान जी असांखे यात्रा कराई आहे जेके बि ॿार हूंदा जेके पढ़ंदा एन आई ओ एस जो सिंधी किताब सेकंड्री सीनियर सेकेंड्री लेवल ते उहो सचपच हिन जो लाभु उठाईंदा फ़ाइदो उठाईंदा तव्हां सभिनी ध्यानु सां ॿुधो तव्हांजे लाइ ईअं चवंदुमि धन्यवाद महिरबानी थैंक्यू वेरी मच